दुनिया के कंहिं मुल्क में स्कार्फ या बुरके पाइण ते पाबंदी लगाई वञे या को गुस्ताखी वारो खाको तैयार थिए त सॼी दुनिया में पहिरियों आवाज़ ऐं रद्द अमल पाकिस्तान तरफ़ां ईंदो आहे। चीन जंहिंसां चयो वञे थो त पाकिस्तान जी दोस्ती जबलनि खां ऊची ऐं समुंड खां गहरी आहे, उते मुसलमाननि ते बुरके पाइण ऐं गुस्ताखीअ खां वॾा कीस पिया थियनि। पर मजाल आहे को मौलवी, का मीडिया, को सियासतदान उन जी मज़म्मत बि करे। हालत इहा आहे जो चीन में रोज़ा रखण ते त अॻु ई पाबंदी हुई, पर हाणे त मुसलमाननि खे हिलाल खाइण बजाए हराम खाराइण लाइ कैंपुनि में वाड़ियो पियो वञे। ज़िनजियांग सूबो चीन में मुसलमान आबादीअ जो वॾो सूबो आहे। चवण जी हद ताईं त ही तिब्बत जीअं हिकु ख़ुदि मुख्तियार सूबो आहे, पर हिते जी सरकार बीजिंग जी कठपुतली आहे। 20वीं सदीअ में थोरे वक़्त ताईं हीउ इलाइक़ो हिकु आज़ादु मुल्क हो, पर चीन में कम्यूनिस्ट इनकलाब खां पोइ ही चीनी कब्ज़े हेठि अची वियो। हिते जे रहवासियुनि खे वीगर चयो वेंदो आहे। हाणे ज़िनजियांग में हिकु मुहिम जी शुरूआति कई वई आहे त मुसलमान हिलाल खाई चीन जे सेक्युलर समाज खां परे थी रहिया आहिनि। इन लाइ खेनि क़ौमी धारा में शामिल करण लाइ कुतनि, ॿिलनि ऐं सूअर जो गोश्त खाइनि त जीअं संदन हुबुल वतनी साबित थिए। अहिड़ी कोशिशुनि लाइ चीनी हुकूमत कैंपूं क़ाइमु कयूं आहिनि, जिन में ॿारनि ऐं बुज़ुर्गनि खे सरातुल मुस्तक़ीम में आणण लाइ नह चोटीअ जा ज़ोर लॻाया पिया वञनि। उन जे सिलसिले में ज़िनजियांग जे गादीअ वारे हंधि ओरमचीअ में हुकूमत मुताबिक़ हिलाल शयुनि जे वाइपे खे घटाइण चाहिनि था। संदन ख़्यालु आहे त हिलाल खाइण सां मज़हबी ऐं सेक्युलर माण्हुनि में वेछा वधी रहिया आहिनि। सूमर 8 अक्टूबर ते ज़िनजियांग जे कम्यूनिस्ट पार्टीअ जे उहिदेदारनि अहद कयो त हिलाल खाईंदड़नि ख़िलाफ़ हाणे जंग कई वेंदी। अहिड़ियूं साॻियूं ख़बरूं चीन जे सरकारी अख़बार ग्लोबल टाइम जी ज़ीनत पिणु बणियूं आहिनि। चीन जे सरकारी जमायत कम्यूनिस्ट पार्टी ऑफ चीन जे अॻुवाणनि वाज़िह कयो त यूगर मार्क्सवाद ऐं लेनिनवाद ते यकीन रखनि ऐं इस्लाम खे अहमियत न ॾियनि। आइनी तौरु चीन में सभिनी मज़हबनि खे आज़ादी आहे, पर काफ़ी वक़्त खां मज़हबनि ते निगरानी ऐं पाबंदियूं वधायूं वयूं आहिनि। उन खां सवाइ यूगर मुसलमाननि खे गुम करण जूं ॻाल्हियूं आलमी इदारनि में मशहूरी माणे रहियूं आहिनि। हूअं त पाकिस्तान लाइ बख़्शू ऐं किराए जा सिपाहीअ वारा इस्तिलाह मशहूरु आहिनि, पर हाणे वाज़िह थींदो पियो वञे त चीन हिकु मनसूबे ऐं कुझु अरब डॉलरनि जी सीड़पकारी करे ॼण त प्यारे पाकिस्तान जे मुल्लनि ऐं सियासतदाननि खे ख़रीद करे छॾियो आहे, जेके सॼी दुनिया में मुसलमाननि जी दावा कंदे थकिजनि नथा। उहे चीन बाबति ॻाल्हाइण खे ॾोह सम्झनि था। अहिड़नि ई मुफ़ादी टोलनि लाइ सिंध जे सूफ़ियुनि चयो हो त ईअं न इस्लाम जीअं अंधा तो अपनायो।